जय जोहार, मैं दुखित निर्मलकर, सीजी के वासु ब्लॉग में आप मन के स्वागत हे। बड़े मन ला चरण छू के प्रणाम हे, छोटे मन ला प्यार और आशीर्वाद हे। आज फिर हमन एक वीडियो लेके आए हन, बहुत रोचक वीडियो हरे। हमन आज पहुँचे हन मोहदेश्वर धाम, जेन ह मोहदा में विराजमान हे। बिल्कुल आप मन ला हमन ह दर्शन कराबो, बहुत रोचक जानकारी हे एह। यहाँ एक महादेव हे, जेकर विशेषता बहुत हमन सुने हन, वही सुन के आज दर्शन करे बर आए हन। अब एक झन हमन ला सियान मिले हे, एकर से चर्चा करथन, जानथन एकर बारे में। त आप मन के परिचय दे दो पहले। संजय कुमार साहू मैं। हाँ, हाँ। यहीं के निवासी हो? हाँ। अउ मतलब एकर का तक हे, रोचक हे, जो बहुत मतलब कहा जाए फेमस हे, यहाँ प्रसिद्ध हे कहा जाए मोहदेश्वर धाम करके। ये का हे, अब सियान मन शुरू से ऐसे ये हे कि तीन रूप बदलथे हमर गांव के महादेव ह। और होलिका दहन रात में प्रोग्राम होथे और मेला भराथे। मेला राते भराथे। में। होलिका दहन के दिन मेला भराथे। हाँ, राते में मेला भराथे। राते में मेला भराथे। हाँ, होली जले के बाद। होली जले। होली जले के बाद मेला भराथे का संगवारी हो, सुन लेवा। और ओकर बाद जेन भी प्रोग्राम होथे, हाँ, इस साल सुनील सोनी प्रोग्राम हे। हाँ। आदे संगवारी हो, ए साल सुनील सोनी कार्यक्रम में कहाथे, बिल्कुल आओ दर्शन करे बर। और रात में मेला भराथे और रात में हे, मेला के बाद जो है कार्यक्रम होना है, सुनील सोनी के कार्यक्रम में कहाथे, है नहीं? हाँ। और जल चढ़ाए के बाद यहाँ पानी नहीं पीना है। जल चढ़ाए के बाद पानी नहीं पीना है? पानी नहीं पीना है। मतलब जैसे यहाँ जल चढ़ा दे, हाँ, घर जाके पानी नहीं पीना है। यहाँ ये मोहदा गाँव पानी नहीं पीना। मोहदा गाँव पानी नहीं पीना है। जेन आदमी शुरू शुरू में आही ते धोखा खा जाही। हाँ, धोखा खा जाही। तो जैसे किसी के शरीर में कष्ट है, वो आदमी आगे जल चढ़ा रही, तो ओला पानी नहीं पीना। पानी नहीं पीना। और कुछ हो जाथे का पानी पीबे तो? नहीं, वैसे का, तो वो मतलब फल मिलथे मोहदेश्वर महादेव, हाँ। जल चढ़ा रहे तो ना, तो ओला पानी नहीं पीना है। तो दूसरा गाँव तक नहीं जा पानी पी ले, नहीं पी ले। कहा जाए तो जल चढ़ा रहे तो ओकर पानी पी लेबे तो कहा जाए ओकर फल नहीं मिले। हाँ, ऐसे। सिद्ध नहीं हुआ था, हाँ। नहीं? और बिना पानी पिए के तो सिद्ध हो जाए, हाँ। ऐसे हरे मतलब नहीं मान्यता। तो कोनो आवत ही तो बताथे कि हाँ, ऐसे बताथे, ऐसे यहाँ ऐसे करना है, हाँ। है नहीं? हाँ। ऐसे तो बहुत दूर दूर के आदमी आथे यहाँ, बिलासपुर, बेमेतरा, बहुत बहुत दूर के आदमी आथे, पूरा बहुत प्रचार हो गए है। कुछ आदमी जानथे, कुछ आदमी जाने नहीं, नहीं, नहीं। चलो ठीक है। और कुछ रूप बदलथे इसे के? हाँ, तीन रूप बदलथे ना। हाँ, हाँ। 4-4 महीना में रूप बदलथे। अच्छा, मतलब ठंडी के मौसम में अलग रहाथे, हाँ। और गर्मी के मौसम में अलग रहाथे, और सामान्य जो मौसम है, ओमा अलग रहाथे। अलग। कैसे कैसे कलर रहाथे? जैसे ठंडी के मौसम में? भूरा, एक समय भूरा रही, 4 महीना भूरा टाइप के रही। हाँ, हाँ। ओकर बाद खसरा टाइप के। और एक समय काला रहा। काला हो जाथे, जैसे अभी देखे मैं काला है। हाँ। अभी देखे हम दर्शन करे हैं, काला है। और कुछ विशेष जानकारी है? और वो ऐसे जानकारी नहीं है मोला। और शिवरात्रि में मेला भी भराथे? शिवरात्रि में ऐसे भराथे, छोटे टाइप के नहीं रहिथे। और हाँ। वही दिन के मेला रहिथे। मेन मेला वही दिन है। मेन मेला वही दिन हरय। होलिका दहन के दिन रात के मेला होथे, है नहीं? तो चला संगवारी हो, आप मन ला दर्शन कराथन मोहदेश्वर धाम के। तो ये हरे मेन जो है हमन मंदिर में आ चुके हैं। ये तालाब, एक ठो तालाब के ऊपर में जो है ये बने हुए मंदिर, जैसे कि देख सकत हो। और यहीं विराजमान है हमर मोहदेश्वर महादेव। एकर आसपास जो है छोटे छोटे मंदिर भी बने हो, जैसे दिखत होही अपन मोबाइल के स्क्रीन में। एमेर नल भी लगे हे, पानी बढ़िया चलत हे, फूल उल भी है ओकर बगल में। तो चला मोहदेश्वर धाम के हम दर्शन कराथन आप मन ला। बिल्कुल हमर चैनल में बने रहो। वीडियो अच्छा लगे तो वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। ये हरे मेन जो हमर मोदेश्वर धाम में विराजे महादेव। जैसे कि देख सकते हो, अभी जो है काला भूरा रंग दिखत हवय। जय हो भोले बाबा। चलो, आप मन ला बाहर के जो दृश्य है, वो मन ला दिखाथन निकरू। बगल में जो बने बने हैं देवता के जो मूर्ति, तेला दिखाथन। त ये हरे हमर मोदेश्वर धाम, जिहाँ होलिका दहन के दिन रात में भव्य टाइप के मेला भराथे। अउ बिल्कुल आओ, दर्शन करो। बहुत जो है, कहा जाता है, बहुत रोचक जो है मंदिर हरे है। यहाँ जल चढ़ाए के बाद आप मन ला यहाँ पानी नहीं पीना है। मोदा के जो है एरिया में आप मन ला पानी नहीं पीना है। अगर पानी पी दो, जल चढ़ाए हो, त जो है सिद्धि जो है नहीं हो पावे। ए साल जो है मेला होही होलिका दहन के दिन अउ सुनील सोनी के कार्यक्रम में कहाथे, जैसे मोदा जी बताइस हे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो इहें तक। आप मन ला वीडियो कैसे लगिस हे, जानकारी कैसे लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा जो है कमेंट करहू। हर हर महादेव, धन्यवाद।